संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? सब बढ़िया हो, मस्त हो और बढ़िया हो। मैं कहूँ कि चलो फिर एक नया व्लॉग और शुरू करे जाए। एकर से पहले आप मन ला मोर साड़ी कलेक्शन के, साड़ी कलेक्शन के नहीं, सॉरी, तीजा के साड़ी के जो है व्लॉग वीडियो मिलिस होही। उम्मीद है आप मन ह ओला पसंद करे हो संगवारी हो, और आगे भी करहू आप मन ह। तो जितना झन मन भी देखे हो, ओमन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद। तो ये वही दिन के ही वीडियो हरे, मतलब साड़ी वाड़ी दिखाए के बाद में, समेटे के बाद में मैं अपन नया व्लॉग शुरू करे हूँ। तो बस संगवारी हो, अभी फिलहाल मैं हूँ किचन में, और किचन में करत हूँ अपन दोपहर के खाना पीना के तैयारी। तो अभी मैं चावल जो है बनात हूँ राइस कुकर में, और एक तरफ मैं दाल चढ़ा दे रहा हूँ, संगे में सब्जी वगैरह जो है हवे, तो सब्जी अभी दोपहर में नहीं बनाहूँ, सिर्फ दाल ही बनाहूँ, सब्जी रखा है। तो चलो फिर आप मन आज के व्लॉग में बने रहो, का का होथे आज के पूरा दिन आप मन ला देखे बर मिली। अगर आप मन ला मोर व्लॉग वीडियो पसंद आथे, ऐसे आप मन मोर व्लॉग जो है देखना चाहत हो, तो ये जो चैनल है ओला सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो, वीडियो ला लाइक और शेयर कर दो। तो आओ फिर बने रहो आप मन, मिलता हूँ आप मन से थोड़ा देर बाद। त संगवारी हो, मैं आप मन ला दिखाए रहे हूँ ये मोर साड़ी, जो कि आप मन ह बहुत ज़्यादा कमेंट करत रहे हो कि दीदी दिखा, दिखा, ऐसे करके। तो ये देख सकते हो आप मन ह, एकर पूरा वीडियो मोर चैनल में है, अगर आप मन ला देखना है तो आप मन एक बार चेक कर लो। ये व्लॉग थोड़ा सा लेट हो गए, काबर कि व्लॉग नहीं डाल पात रहो तबियत के कारण से, है ना, तो ये काफ़ी लेट हो गए, तो आप मन क्षमा करो। पर हाँ, बहुत ही मन से बनाए रहे हूँ, तो मैं कहूँ कि एला अपलोड जो है करना चाहिए, इसे करके। तो एकरा बस मैं आप मन ला दिखात रहूँ मोर साड़ी मन ला तीजा के, और ओकर बाद फिर आगे बहुत कुछ है, तो आप मन आखिरी तक के जरूर से देखो ये व्लॉग ला। ये सब चीज़ ला आप मन ला दिखाए के बाद फिर मोला एला पूरा समेटना रहिस हवे, वो वाले काम हो गए, तो बहुत देर तक के फिर मोड़ ओड़ के रखना है। और यही सब चीज़ में निकल गए संगवारी हो। ओकर बाद फिर मोला तैयारी भी करना है शाम के, है ना। त चलो फिर देखथन कतना कुछ हो पाथे तेला। ये देख सकथो, ये साड़ी ला मैं दिखात रहूँ, जेकर बॉर्डर बहुत ही ज़्यादा सुंदर है। एमे एकदम छोटे-छोटे से लंबा-लंबा वाले स्टोन जड़े हुए हवे, जो कि चिपके हुए हवे, वो निकलत रहिस हे, तेला मैं आप मन ला दिखाए के भी कोशिश करूँ। एकर ब्लाउज के पीस बहुत ज़्यादा सुंदर है। त संगवारी हो, अब मैं कर लेथों किचन के थोड़ा से मोर काम, जैसे कि हो गए बर्तन जमाना। त बर्तन ला मैं धो डरे रहूँ, अब मैं कहूँ कि एला जमा देथों ऐसे कहिके। त एकरा मैं ह रेक म बर्तन ला टांग देथों। अउ ना, ये काम जब तक नहीं होए रहे ना, ऐसे लगथे अधूरा अधूरा से लगथे। ये पूरा काम मोर रहिथे संगवारी हो, जैसे बर्तन जमाना है, ये सब चीज़। त एला मैं ह तुरंत तुरंत ही कर दूँ, त मोला बहुत अच्छा लगथे। बाकी अगर ये माड़े रहिथे, त मोला बोझा टाइप के लगत रहिथे। त जे जग के सामान जे जग रहिथे ना, तभी मोला परफेक्ट लगथे कोई चीज़ ह, नहीं तो फिर मोला बिल्कुल अच्छा नहीं लगे। जैसे कि कोई किचन म आथे, लोग लइका ही होगे, त ओमन ह ए सामान ल, ओ सामान ल एती तेती रख देथे, त पता नहीं मोला अजीब से ही लगथे, अउ मैं जब तक ओला ठीक नहीं करूँ, तब तक मोला बेचैनी लगथे। अइसन काकर काकर आदत हे, बताओ जरूर से। मोर आदत हे, जेला मैं आप मन के बीच शेयर करे हूँ। चलो, मैं अपन किचन के काम ला निपटात हूँ, ओकर बाद मिलत हूँ आप मन से थोड़ा देर बाद, या जब समय मिलही तब, है ना। त ये रात कन के वीडियो है संगवारी हो, देख सकत हो आप मन, मैं आप मन ला दिखात रहूँ केक, ये मिल्क पाउडर के केक, जो कि बहुत बहुत ज़्यादा स्वादिष्ट बने रहिस हे। अब ये मोर ननद के जन्मदिन है, त रात को ही ये केक कटिंग होइस संगवारी हो। त ये मैं कहूँ कि आप मन के बीच जो है छोटे से वीडियो शेयर करना चाहिए। त चलो, मिलता हूँ मैं आप मन से नेक्स्ट डे। ये दूसरा दिन के व्लॉग हरे संगवारी हो। दूसरा दिन हमन जात रहेन काम से कहीं बाहर। अब कहाँ बाहर, ये आप मन ला उतना ज़्यादा अच्छा से मैं नहीं बता पाऊँ, काबर कि वीडियो वैसे भी देरी हो चुके हे। हमन ला काम रहिस हवे, कुछ सामान वगैरह खरीदना रहिस हे, तो बस हमन ह गे रहे हवन, जेकर वीडियो जो है बहुत ज़्यादा मैं नहीं कर पाऊँ, थोड़ा से ही क्लिप जो है ले रहे हूँ। त ये संगवारी हो, हमन जात रहेन स्कूटी से, अउ बहुत ही सुंदर प्यारा नज़ारा रहिस हवे, अउ बहुत ही अच्छा लगत रहिस हवे। ऐसे मतलब कहीं घूमे फिरे ल जाबे ना, त मन खुश हो जाथे। हमेशा घर में रह रह के बोर हो जाथन। त अभी फिलहाल मोर ननद जब से यहाँ आए ना, तब से कहीं कहीं हमन ह जातेच हन, काबर कि भाई वो ह गाड़ी भी चला लेथे अच्छा से। खैर, महूँ चला लेथंव, पर मोला ना अकेला मोर पति देव ह ऐसे रिस्क नहीं ले, ते गिर पड़ जाबे ऐसे कहिके, तेकर सेती ला साथ में ही मतलब कोई चलाए हो जा तब ठीक है, वो खुद मोला नहीं वो करे, तेकर सेती संगवारी हो अभी थोड़ा ज़्यादा ही मतलब एती तेती हमन अभी जात हन सामान वामान लेना है, कुछ लेना है करके। त चलो फिर चलथन, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलथंव, अउ आगे का हो पाथे वो व्लॉग के माध्यम से आप मन ला देखे बर मिले जाही। त संगवारी हो, वहाँ से आए के बाद मैं ह फिर शाम खन के खाना पीना में लग गे रहे हूँ। ये वापसी के व्लॉग है, जेला आप मन ला देखे बर मिलत है। ये प्राकृतिक नज़ारा। घर में आए के बाद मैं बनाए हूँ खाना पीना शाम कन के, अउ का बनाए रहूँ, ये आप मन ला मैं दिखात हूँ। ते शाम कन संगवारी हो, हमर घर बनत रहिस आलू भांटा गोभी के साग, जो कि बहुत जबरदस्त लगथे। अउ ये मिक्स वाले साग ना हमर घर सब ला बहुत ज़्यादा पसंद हवे। अउ मैं थोड़ा से रसेदार बनात हूँ ना, त बहुत पसंद करथे, खास करके मोर बेटा। मोर बेटा ला इतना पसंद है कि वो बस दाल के जरूरत ही नहीं है, मम्मी बस यही सब्जी में ही खिला, ऐसे कहिके रहिथे ओकर। अउ मोला भी काफ़ी ज़्यादा पसंद है संगवारी हो, एकदम सूखा सूखा रोज टिफिन में खा खा के अउ ऐसे बोर हो जाथन ना, त ऐसे रसा वाले में साग बनात हूँ ना, मोला बहुत अच्छा लगथे। आप मन ला पसंद है कि नहीं, बताहू जरूर से। अउ बस आज के दिन कुछ ऐसे बीतिस हवे, 2 दिन के व्लॉग मिला के डाले हूँ मैं। अउ बस संगवारी हो, ऐसे चलत है। आगे आप मन ला दिवाली सफाई के व्लॉग बहुत जल्दी मिलही। धन्यवाद यहाँ तक देखे बर।